अरे लागला जनकपुर मेला लागला जनकपुर मेला देखे के हमरा मनवा करेला लागला अवधपुर मेला देखे के हमरा मनवा करेला लागला अवधपुर मेला देखे के हमरा मनवा करेला लागला अवधपुर मेला देखे के हमरा मनवा करेला गौड़ शरीर, एक सांवला है, एक गौड़ शरीर वाला है ना। गुरु महाराज के साथ दो चेला बैठे और दो चेला कौन, एक तो भगवान श्री राम और लक्ष्मण जी महाराज दोनों बैठे और बाबा जी कहते हैं गीत के माध्यम से कहेंगे कि एक सांवला है एक गोरा है। तो फिर आप सबसे पूछता हूँ कि सांवला को, हाँ सांवला सलोना को भगवान श्री राम जी और गौर वर्ण के को लक्ष्मण जी महाराज। एक गौड़ शरीरा, एक सबरा एक गौड़ शरीरा, गौड़ शरीर दी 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 गौड़ शरीरा। औ कसे कमरिया मत बिलवा दिखे कि हमरा मनवा करेला लागला जनकपुर मेला दिखे कि हमरा मनवा करेला लागला अवधपुर मेला दिखे कि हमरा मनवा करेला लागला अवधपुर मेला दिखे कि हमरा मनवा करेला। सीता जनकपुर जनकपुर और अवधपुर राम सीता की जोड़ी हवे सबले बढ़िया, अरे राम सीता की जोड़ी हवे सबले बढ़िया। सीता जनकपुर सीता जनकपुर और अवधपुर राम सीता की जोड़ी हवे सबले बढ़िया, अरे राम सीता की जोड़ी हवे सबले बढ़िया। जोड़ी
बोले राजा रामचंद्र की